चलो हम आ लिए आज फरहान जी के पास आ लिए। ये अरियरी गांव होले हिनखर और ये अरियरी प्रखंड के हखिन और शेखपुरा जिला हिनखर घर होले और हिनखर कार्य क्षेत्र कलकत्ता है। हिनखर एल्बम भी आ रहे हैं और बहुत दिन से शायरी और गज़ल लिख रहा हैं। फरहान जी, हम अपने से जाने चाहोगे कि अपने जे क्षेत्र में एलखिन, ये लेखनी के क्षेत्र में एलखिन, गज़ल लिखे लिखे लगलखिन, शायर लिखे लगलखिन, तो कहाँ से अपने के आदर्श मिलले, कैसे ही अपने के मन में अले कि हम ये चीज़ लिखिए? ये शेर व शायरी का जो शौक़ था ये हमारे नाना किया करते थे। अच्छा। तो जब मैं बच्चा था, जब हमारे होश आया, तो नाना जब कुछ भी शायरी करते थे तो वो बोलते थे, नाती आओ एक शायर मैं आपको सुनाता हूँ। अच्छा। ठीक है ना? तो मैं नाना के पास बैठ जाया करता था। तो जो भी शायर सुनाते थे वो तो बैठा के हमको पास वो सुनाते थे। तो समझ जाए कि वहाँ से हमें धीरे धीरे शौक़ शायरी का जागा। और तो उससे कि आपके नाना जब शायरी लिखते थे, शायरी गाते थे, शायरी सुनाते थे, तो आपके घर में तो और सर सारे बाल बच्चे होंगे। जी जी। तो भाई लोग थे। आप ही को कैसे लगा कि हम इसको लिखें? अब जब ये बात आई तो मैं एक शेर कह देना चाहता हूँ। अच्छा अच्छा, बोलिए। कि तख्लीक से ही पहले लिख जाती हैं तकदीरें, हाँ, तख्लीक से ही पहले लिख जाती है तकदीरें, ढलती है ज़िंदगी फिर इंसान की उसी साथ। अच्छा अच्छा। ये तो ऊपर वाले का फैसला है। वाह वाह, बहुत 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 अच्छी। ये तो सही बात में ये तो ऊपर वाला के फैसला है कि आगे में आदमी की करते ही पहले लिखा जाए हाँ हाँ और वह अनुसार आदमी काम करो है। आदमी सिर्फ अंधकार में रहता रहो है, वो जानो है नहीं कि हमारा साथे की होवे वाला है। बहुत बहुत बढ़िया सर। अच्छा, एक बात बेसिकली ये शौक समझ जाइए कि हमारा मेरे अंदर जो शौक आया, शौक जो डाला गया, वो नाना के मने ये हम ये समझ रही है कि ये अपने मने पूर्वज से विरासत में अपने के हासिल होले हैं। जी। अपने के विरासत से हासिल होले, अपने के पहले परिवार भी शेर व शायरी कर रहे हैं और ओकरा से एक हमारे चचेरा भाई हैं बड़े, वो भी शेर व शायरी लिखते हैं। अच्छा अच्छा, करते हैं। अच्छा, तो अपने जब लिखलखिन है तो अपने के एल्बम भी आ रहे अपने बोललखिन, तो हमरा जरिए एक दू ठो सुनाखिन कि अपने की लिख रहलखिन है हाँ जरूर। आ की तरह के गजल लिख रहलखिन है, जरिए सुनाखिन। हाँ जरूर सुनाते हैं। एक गज़ल ये है कि किसी को दूर होने पे क्या तकलीफ होती है। जब तरन्नुम में गाखिन जरिए। हाँ हाँ। जब दूर चले जाते हो, जब दूर चले जाते हो, तू चैन उड़ा जाते हो, कर कर के याद तुझे रोता है दिल मेरा, रोता है दिल मेरा, रोता है दिल मेरा, रोता है दिल मेरा, जब दूर चले जाते हो, तू चैन उड़ा जाते हो, जब दूर चले जाते हो, तू चैन उड़ा जाते हो, कर कर के याद तुझे रोता है दिल मेरा, रोता है दिल मेरा। अब अंतरा में आइए। आता है सुकून मुझे देखूं जब तक न तुझे, आता है सुकून मुझे देखूं जब तक न तुझे, रहता है तड़पता दिल पालूं जब तक न तुझे, वाह वाह वाह, क्या बात है। पालूं जब तक न तुझे, जब पास नहीं होते हो, तू चैन उड़ा जाते हो, जब पास नहीं होते हो, तू चैन उड़ा जाते हो, कर कर के याद तुझे रोता है दिल मेरा, रोता है दिल मेरा, रोता है दिल मेरा, रोता है दिल मेरा। अपने अपने जे अभी सुनेलखिन जी मने कितना रस, कितना मने ये एकरा में सब कुछ जे अभी समाज के चाही जी जे एकरा में मिल रहे है। और एकर स्तर तो उसी हमरा को लग मद्देनजर रखते हाँ, हुए लिखा एकर है। स्तर तो हमरा लग रहा है राष्ट्रीय स्तर के ई चीज है। आ एकरा Thank you. समाज एकरा जे है जे फिल्मी दुनिया में चाहे एल्बम के रूप में एकरा में आवे के जरूरत। और जरूर दोसर को सुना के बड़ा दर्द होता है तेरे जाने से, वाह, बड़ा दर्द होता है तेरे जाने से, बड़ा दर्द होता है तेरे जाने से, बड़ा दर्द होता है तेरे जाने से, कहाँ चैन मिलता है तेरे जाने से, कहाँ चैन मिलता है तेरे जाने से। अंतरा है। फिजाएं भी अपना बदल देते हैं रुख, फिजाएं भी अपना बदल देते हैं रुख, बहारें भी जाती क्या बात है तेरे जाने से, बहारें भी जाती है तेरे जाने से। एक लास्ट अंतरा है। हाँ। उदासी सी रहती है जीवन में हरदम, उदासी सी रहती है जीवन में हरदम, खुशी रूठ जाती है तेरे जाने से, खुशी रूठ जाती है तेरे जाने से, बड़ा दर्द होता है तेरे जाने से, बड़ा दर्द होता है तेरे जाने से, कहाँ चैन मिलता है तेरे जाने से। और एक तो सुना के बड़ी बड़ी अच्छा लग रहा है। आप कुछ बोल सकते हैं। बांध के पाँव में घुंघरू, क्या बात है, बांध के पाँव में घुंघरू, नाचूंगा मैं छम छम छम, नाचूंगा मैं छम छम छम, बांध के पाँव में घुंघरू, बांध के पाँव में घुंघरू, नाचूंगा मैं छम छम छम, नाचूंगा मैं छम छम छम, भूल के सारा दिल का गम, वाह वाह क्या बात है, भूल के सारा दिल का गम, नाचूंगा मैं छम छम छम, नाचूंगा मैं छम छम छम। रात खुशी की बात खुशी की, क्या बात रब की ये सौगातें हैं, रात खुशी की बात खुशी की, रब की ये सौगातें हैं, बड़े नसीबों से ये दिन सबको ही मिल पाते हैं, सबको ही मिल पाते हैं, पी के नशे में झूम कर, वाह वाह क्या बात, नाचूंगा मैं छम छम छम, नाचूंगा मैं छम छम छम, बांध के पाँव में घुंघरू, नाचूंगा मैं छम छम छम। वाह बहुत बढ़िया आपने सुनेलखिन। फरहान जी हम ये जाने चाहो ये कि अपने जे इतना बढ़िया अभी सुनेलखिन, यहाँ सब दर्शक सब भी सुन सब रहलखिन हमारे है। गांव के आई हैं। मगही के माटी में इतना बढ़िया कलाकार अपने हकिन, हम चाहबे कि मगही के क्षेत्र में भी कुछ रचना करखिन। ये जे धुन बना रहलखिन है, ये शायरी भी है, गजल भी है, गजल जो है मगही के क्षेत्र में भी हो सको है। हम अपने से रिक्वेस्ट करबे कि मगही के क्षेत्र में भी जे धुन बनेलखिन एकरा पर मगही के शब्द डाल कर कर करके मगही के क्षेत्र में भी गजल लिखिन, मगही के क्षेत्र में अब भी मेरी दूसरी शायरी। कोशिश रहेगा कि मगही के लिए भी कुछ लिखूं हाँ हाँ, बहुत और बढ़िया, मगही टाइप से भी कुछ बहुत अपना बहुत शेर बढ़िया। लिखूं। अपने मगही लीला चैनल के सामने एलखिन है और मगही लीला साहित्यकार से हम आग्रह करबै जे भी सुन रहलखिन है, समझ रहलखिन है, ई नया कलाकार हखिन और ई छुपा रुस्तम ही निकललखिन, एकाएक ही मिल गेलखिन है आ हिनका रुस्तम इतना चौधरी बढ़िया मिल तरन्नुम में गेलखिन है। जरी सबसे संपर्क होबे, सबसे जान पहचान होबे, मगही लीला सामने के सामने अपने एलखिन, एकरा लिए अपने के बहुत बहुत धन्यवाद। बंद कर दो, बंद कर दो, बंद कर दो।